जी ताजु में तकरीर जो उन्वान है कलम जनाब सदर कलम केड़ो कलम लिखण नम सुट्रे खराइन कर हकीकत में कलम केड़ो औजार है जिना बयान कर ला लिखी न तो सके कलम जे नाले दे कुरान शरीफ में अल्लाह पाक एक सूरत नालो सूरत कलम रखयो है जनाब सदर कलम केड़ो औजार है जैसा कुरान पाक में लिखल है जी अगर रे दौर में मानू पखी जी खंबन के कलम तौर इस्तेमाल कंदा हुआ जेको लिखण में तमाम घणो ॾुखियो अमल हो इंसान जीअं जीअं वक्त गुज़रण सां तरक्की कई त खंबन खां पोइ बास जे काठी मां गिलगटा इस्तेमाल कई जनाब सदर इहा असां सुगन संज लाइ केतिरियूं इजादूं कयूं ऐं कलम पेन पेंसिल बेजाद कयई जंहिंसां असांजूं केतिरियूं मुश्किलातूं हलंदी वयूं जनाब सदर कलम इन जदीद दौर जी इजाद कयो इनकलाब बर्पा कयो है कलाकनि वारो कमु मिंटनि में थो थिए जी तहरीर हिकु अहिड़ो फन आहे जेको कलम में सिवाय न थो थी सघिजे कलम वारी लिखियल तहरीर सालिनि सदियुनि ताईं महफूज़ रहे थी दुनिया जो कारो हवारो लाइ सघिजे थो आख़िर मां हिकु शेर चवंदुसि शान तुंहिंजो शार खामा शान वारा मुस्तफ़ा शान तुंहिंजो शार खामा शान वारा मुस्तफ़ा कहिड़ी ताक़त आहे कलम खे मुंहिंजा प्यारा मुस्तफ़ा